श्री संत सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। कोपेश्वरी माता की जय। देव वसंतराव नाईक की जय। आजेरो बंजारा समाजेर माई महान मोठो संकट छ आणि ये संकटे अनुसार जगे माईती जागे जागेती हमने संदेश आयो। हमार गामेर पोलीस पटल्या आणि सरपंच प्रकाश चव्हाण, पोलीस पटल्या किशन चव्हाण येनूर केणू आयो की सारी जगेर माई प्रचार वेरो छ, आपण तरी काहीतरी संदेश दा करतानी हे भजन लेन आव छ। आज भारते पर महान मोठो संकट छ आणि श्री संत सेवा भाया केर छ, ये संकटे टारेर ताकद तारे माई छ, ये संकटे निवारेर ताकद तारे माई छ, ओरे सारू भगवानेरो भजन करेर छ। करन केर छ, हमारो ई गायवाळो छोटो सो मंडळ, हमारो गावाळो म कवि शिवदास महाराज, राहणार कोकरसा, तालुका मंठा, जिल्हा जालना। मार मोबाईल नंबर छ 8378879388। असे प्रकारेती हमारो गायवाळो मंडळ, हमारे नंगारा वादक जो हमने नंगारा साथ देरो छ, संतोष भाऊ राठोड, हमारा भाई पिंपरखेडा, ये साथ दिने आणि झिले पर हमारे सुधाकर राव राठोड, राहणार पिंपरखेडा आणि हमार जमाई पंडित राठोड, राहणार पिंपरखेडा, ये हमने झिले पर साथ देरे छ। हमारो गायक हमने लखन देवाळो हमारे सुरेश महाराज, राहणार कोकरसा, येनूर भी हमने साथ छ। वसेज उत्तम राठोड, हमार हरिभक्त पारायण उत्तम राठोड, हमार भाई, ये भी हमारे कार्यक्रम में उपस्थित छ। हमारे अशोक राठोड, अंकुश राठोड, रमेश राठोड आणि सुरेश, ये आकाश राठोड, हमार छोरा बादल राठोड, मार सुपुत्र, ये भी आता उपस्थित छ। तो सेन म विनंती करू छु आणि भारते माई संदेश देरो छु, सेवा भायान आपण प्रार्थना करेर छ की हमार देशे पर जो संकट आये छ, ये संकटे निवार करन केर छ। तो हाक मारू सगुणा। हमारे बंजारा समाजेर भाई। वाह। महान मोठे संत आये तर वो संतेन मार प्रार्थना छ। वाह। रामराव महाराजेन प्रार्थना करेर छ की हाई संकट निवार कर। ईश्वर सिंह बापून प्रार्थना करेर छ की हाई जो देशे पर संकट आये छ, संकट टाळ लेजो। वाह। योगानंद बापून प्रार्थना करेर छ, का करेर छ? असे साधू संतेर आपण आशीर्वाद लिया, साधू संतेन जर आपण आदेश दिया, हा, तो संतेर काई काई दुआ लागे सवाय रेवाळ छेनी। वाह। कारण ये भारते पर महान मोठो दुःख छ, ये दुःख निवारण करे सारू आपण भगवानेन प्रार्थना करत सेवा भायाना की हे सेवा भाया, ये दुःखेरो सर्वनाश करे सारू जन्मल जन्मा। कोरोनारो प्रार्थना करच। हा। ये देशे पर संकट, येरे सारू जन्मला, येरे सारू जन्म। जब जब होती है धर्म की हानि, अवतार लेती है उमा भवानी। जब जब होती है धर्म की हानि, तब तब अवतार लेती उमा भवानी। वाह, वाह, वाह। जन मातृभूमि पर धर्मेरो नाश हुयो, हाँ। जना जना भगवानेर अवतार हुये करन संत केगे महाराज। वाह, वाह। करन सेवा भायान केर छ। हाँ। हाई दुख बार लेजो, बार। जब लिये धर्मेरी हानि रे अवतार लिये उमा भवानी आदि माया शक्ति। हाँ। बंजारा समाजेर रक्षण करे सारू हाते तलवार लेतानी ये काळेरो खंडन कर, काळेरो खंडन। नीती धर्मेन। नीती रखाडा, धर्म रखाडा, हा। प्रेम करा समाजेती, वाह। साधु संतेती प्रेम करा, हा। नीती धर्म आछो रखाडा, वाह। कोरोनान दबातानी काढा। वाह, वाह। साधु संतेरो विश्वास, साधु संतेरो। मोदी केरो ध्यान। मोदी केरो ध्यानेम रखाडा। हा। मोदी सरकार केरो छ, हा। आपणेन संदेश देरो छ। वाह। देश सारू तळमळ चालरी छ मोदी तळमळ। हा। असो पंतप्रधान कोनी मळेवाळो। वाह। पण तरी के छ, हा। वो मोदी सेवालाल भायान के छ, वाह। की वो मोदीन ताकत दे, ताकत। अरे लोक परेशान छ देशेर माई। हा। गरीब परेशान छ, पिसावाळ असे असे करोडपती लोक पिसावाळ परेशान छ। हा। किसान काई करिया, वाह, वाह। शेतकरी परेशान छ, हा। बाल बच्चा परेशान छ महाराज। वाह, आपणे वाह। आपणे हिसाबेती वागा, हा। मुंडे पर मास्क रखाडा, वाह। एकमेकेन हातेम हात कोनी देरो, हा। हात धोय सवाय अन्न सेवन कोनी करेरो, अन आपणेन मोदी हकारन करता, हकारन। काई करू केरी हाते। माई आत्मा छेनी। वा। हाई शरीर वोन छेनी, असो निर्जोग वस्ती छ ऊ। हा। आणि कोरोना अशा प्रकारे चीज छ। हा। जसो लोखंड लवचिंगेन पकडलं तर महाराज। हा। लोखंड लवचिंगेन जर पकडो, हो, तो लवचिंग मग लोखंडेन छोडेनी। हा। बस हाई कोरोना बिमारी जगेर माई पांगरी छ। हा। हाई केनी स्पर्श जर वेगी महाराज। वा। हाई न दिसार वस्तू छ। हा। हाई स्पर्श जर वेगी तो हाई छोडेनी। हाई हाई केरी माथेम छेनी। हा। हाई कोरोना, हाई कोरोना केरी माथेम छेनी, केरी माथेम। काई करू केरी माथेम छेनी। काई करू केरी डॉक्टर लोक परेशान छ देशेर माई। वा, वा। डॉक्टर परेशान छ, हा। पोलीस कर्मचारी परेशान छ। वा। देशे पर बाउंड्री पर जो लोक आपणेन समाळे छ महाराज, तो वो लोकून नींद छेई चा। हा। असो देशे माई हंकार माजगो। वा। आणि हंकार मचाये सारू काई कच? काय? दवाखाने माई डॉक्टर परेशान छ। हा। जो अमेरिका मा बेमारी आई, हा। जो बेमारी आई महाराज, जो चीनेर माई बीमारी आई, वो बीमारी चीने माई कोनी, हावल देशेर माई पांगी छ। वा। आणि देशेर माई पांगी छ, पण देशेन धोको छ, धोको। देशेन मोठो धोको दिसारो छ, पण ये माईती काढेवाळो श्री संत सेवा भाया छ, सेवा भाया। दवाखाने माई डॉक्टर परेशान छ। हा। लाखेती केस आई, सारी बेजार छ। वा, वा। हाई बीमारी केरी हातेम छेनी, हा। हाई बीमारी केरी हातेम छेनी, करण के छ, हा। सेवा भायान के छ, हाई बीमारी तू पकड, तू। मोदी कत घरे मरेनु, घरे माई। भारतेर माई मोदी लॉकडाऊन किदो। वाह। देशेर माई मोदी लॉकडाऊन किदो करतानी देश बचो तो महाराज। हाँ। मोदी केरो तो तमने न हमने ना, मोदी कच घरे में रेणु, घरे माई खाणु। वाह। 3 फुट अंतरेती जेर जको रेणु। वाह, वाह। 3 फुट अंतरेती रेणु। हाँ। मुंडे पर मास्क रखाणु। वाह। आणि जगेर माई प्रेम फैलाच, जगेन संदेश देणु। वाह। की हमने येर माईती बचेर छ, हाँ। तो ये लॉकडाऊन देखेर छ। तो हाई मोदीर वात सांभळा, मोदीर वात। मोदी कत बताओ भाई। केरोच महाराज। हा। कोदी कच घरेम रेणू, वा। घरेर माई खाणू, हा। 3 फुट अंतरेती जेर जको रेणू। वा, वा। 3 फुट अंतरेती बेसणू, हा। केरी हातेम हात न देणू, हा। साबणेती हात धोरो महाराज, वा। जना अन्न सेवन करेरो। हा। आणि आपणेन संदेश दच, संदेश। आपणे देशेर माई आरोग्य मंत्री राजेश टोपे साहेब, ये भी खूब जगेर सेवा करे छ। वा, वा। आपणे देशेर माई मुख्यमंत्री जो छ महाराष्ट्रेरो, हा। उद्धवजी ठाकरे साहेब, हा। ये भी देशे सारू तळमळ चालरी छ। वा। आणि आपणे देशेर माई आणि समाजेर माई, हा। आपणो राठोड साहेब, हा। ये भी देशे सारू खूब तळमळ छ। वा। राजेश राव। संजय भाऊ राठोड, हा। येनूर भी तळतळ चालरी छ, करण कच महाराज, ये भजन कच। वा। आणि भजन रूपेती आपण जो समाजेर माई उपदेश दिने छा, हाई तम ध्यानेम रखाणू, हाई तमने सेन मार हात जोडन नम्र विनंती छ, नम्र विनंती। काय? चीने माई वेगी गरज। इटलीर माई मरे लाखो हजार। हा। 7 लाख लोक मरगे महाराज इटलीमा। वाह। अमेरिकामा 7 लाख मरगे। हा। आणि कोटीती लोक लागे महाराज। वाह। जसो मकोडा जमी पर मरच, किडी मरच, हा। तसे प्रमाण लोक मरगे महाराज। वाह, वाह। वठायन कोई तयार छेनी। हा। बतानी के छ, वाह। अतरा बहुत पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर होके चला। हाँ। एक संत की कृपा नहीं हुई तो देश आज तक नहीं ढला। वाह। साधु संतेरा आशीर्वाद छ करतानी, हाँ। देश डगरो देश। इटली मरगे लाखो हजार, हाँ। अमेरिकामा लोक वेगे बेजार, असो बुद्धिमान देश, सेती हुशियार देश, सेन संभाळेन चालेवाळो देश, वाह। तेरो पंतप्रधान परेशान वेगो, परेशान। जेर जको हुशार रेणू। वा, वा, वा। आई मोदी सरकारेरो केणू। हा। आपणेन मोदी सरकार हात जोडन केरो छ महाराज। वा, वा, वा। वसे प्रकारेती वागा, वसे प्रकारेती। शिवदास जोडा सेना। हमार छोटो सो कार्यक्रम, हाँ। की बंजारा समाजेर कोना कोना तानी जावा, हाँ, हाँ। बंजारा समाजेर शब्देन पाळ, हाँ। हाई विनंती करतो हुयो, हाँ। हमार तांडेर माई, हाँ। हमारे किशन चव्हाण पोलीस पाटील, हमार, हाँ। भेनोई परसराम चव्हाण, राहणार कोकरसा, हमार कार्यक्रम में उपस्थित छ, हाँ। हमारे विष्णु चव्हाण भाजपेर अध्यक्ष, ये भी हाईच, आणि हमारे रमेश राठोड, हमारे भाई, ये भी ये कार्यक्रमेम साथ दिने, हमारे अविनाश राठोड, ये भी छ। मार दी शब्द तमारे पदरेम लियो आणि मन क्षमा करियो, अशी विनंती करतो हुयो मारो कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।